आज हमन मरही माता जात हन दर्शन करे बर। मरही माता के आप मन ला नजारा दिखाबो, इसना हे मरही माता के भौरांटा के किनारे जंगल में हवे, मरही माता विराजमान हे, जेकर दर्शन करे बर आज जात हन बोलेरो में। आप मन लगे रहो हमर वीडियो में, अगला स्टेप में आप मन ला फिर मरही माता के नजारा दिखाबो। हाँ तो संगवारी हो, ये देखा हमन आज मरही माता के मंदिर पहुँच चुके हवन। आप मन देख सकत हे एकर नजारा, कितना भीड़ लगे हे मरही माता में। और देखा कितना भी श्रद्धालु मन दर्शन करत हे मरही माता के। आप मन ये देख सकत हव मरही माता के नजारा पूरा। देखा एकर रुंधना जो हवे नरियाले नारियल में रुंधाए गे हे। आज कम भीड़ हे संगवारी हो, रविवार के सबसे ज़्यादा भीड़ रथे। आज सोमवार हे, थोड़ा कम भीड़ हवे मरही माता के मंदिर ह। आप मन ये नजारा देख सकत हो मरही माता के, कैसे दर्शन करके निकलत हवे श्रद्धालु मन। ये देखो मरही माता के पीछे साइड के नजारा कितना सुंदर दिखत हे संगवारी हो। मरही माता के दर्शन वर्शन हो गए हे संगवारी हो। पूरा हमन फैमिली समेत आए हन मरही माता के दर्शन करे बर, जेकर नजारा आप मन ला दिखावत हव। ये देखो पीछे साइड इतना सुंदर दिखत हे, इतना भीड़ लगे हे संगवारी हो, आप मन देख सकत ह। ये हे मरही माता की मूर्ति, कैसे दर्शक मन मरही माता की पूजा अर्चना करत हैं, आप मन देख सकत ह। ये देखा मरही माता के सामने पूरा फैमिली समेत कैसे सेल्फी लेवत हैं। ये हे हमर साथ आए हैं ते गुड़िया मन, शूटिंग करत हैं, तेला कैसे देखत हैं। अब पीछे तरफ मरही माता के खड़े हैं। संगवारी हो, जगह जगह नाना प्रकार के देवी देवता के स्थापना करे गे हे, आप मन देख सकत ह। देख लेथे मैं एक झलक तोर चेहरा ला, मर जाहूं मैं झन कर मोर बाप पहरा ला। ये देखव श्रद्धालु मन, उनकर मन्नत पूरा हो गए तो कैसे बकरा लेके आए हैं मरही माता के चरण में चढ़ाए बर, बलि चढ़ाए बर। इहाँ पहली दर्शन करे आथें जेमन नरियल ला चुनरी में लपेट के बांध देथें और कहिथें कि हे माता, मोर मनोकामना ह पूर्ण हो जाए। और 2-3 साल के बाद में मनोकामना ह सही में पूर्ण हो जाथे। और पूर्ण होए के बाद में वही श्रद्धालु मन बकरा बोले रथे, नहीं तो कुछ चुनरी बोले रथे, कुछ सोना चांदी बोले रथे, वो आ करके मरही माता के चरण कमल में चढ़ाथे। और जितना श्रद्धालु आए हैं, जो मन चुनरी में बांध के नरियल रखे रथे, वही रुंधे रुंधा दिखत हे आप मन ला। पूरा नरियल नरियल में रुंधा रुंधा गे हे। ये आप मन देख सकत हो ओकर नजारा। संगवारी हो, मरही माता के दर्शन करके इतना आनंद आए हे, हद से ज़्यादा। संगवारी हो, आप मन भी मरही माता के दर्शन करना चाहत हो इहाँ, तो छत्तीसगढ़ जिला पेंड्रा गौरेला से दक्षिण दिशा के ओर भौरांटा जंगल में विराजमान हे हमर मरही माता। रेलवे के किनारे आप मन आके दर्शन कर सकत हव। संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब करके रखव, ताकि सबसे पहली आप मन ला वीडियो देखे ला, सुने ला मिले। कॉमेडी वीडियो और लाइव शूटिंग वीडियो अइसने बनात हन, तब आप मन ला सबसे पहली देखे सुने ला मिलही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।